हाँ लेकिन वरी यही छा आंदो अथई। अस्सलाम वालेकुम। किचन वालेकुम 86 माफिया अॼु तव्हांजो भाउ वरी न्यू बर्गर लॉन्च कयो आहे जंहिंजो नालो आहे फिले। हाँ हिन छा नालो प्राइस आहे? फिले। फिले बर्गर। हिन जो वॾो भाउ बि इंशाल्लाह लॉन्च कंदासीं, पर ही नंढो भाउ आहे, हिन जी प्राइस आहे सिर्फ़ु 500 रुपया। ऐं जो भाउ ईंदो दिलि सां ईंदो इंशाल्लाह हुनखे शशके सां ही ठाहे ॾींदासीं। ही ॾाढो ज़बरदस्त सिंगर खां वधीक हिन में न टेस्ट आहे। इंशाल्लाह अची किचन 86 नवे सारींदासीं। लव यू ऑल गाइस।